बुद्धीची जीभ चळपळा जाच, पण आची वाते वतरा ध्यानेम लो, बेकार वाते ध्यानेम मत लो। हात जोडन मारू जाच करताई। बोलो सेवालाल महाराज की जय। देवी की जय। रघुनाथ महाराज की जय। हम आए तमारे तांडे ना रे। हम आए तमारे तांडे ना रे। हम आए तमारे तांडेन रे विचार मांडेन, कोनी आए रे केनी भांडेन रे जगाडो निंदेन। शब्द हे शस्त्र जपून वापरा, शास्त्र केरेच बाबा, म कोनी केरो। ए बा, हे या, कुछ बेकार। सब आचे छा बेटे जाऊन, याडी बाप, भाई भेन, गणगोत, सगा सोयरा सब छा। कसो रीत, एकांद याडी लेक जन्मा गुंडा तर त्रिलोकी लावा झेंडा। याडी बेटा असो जन्मेन देस कसो? काई तो हित करे सरीको, समाजेरो आदर्श करे सरीको, एकांद समाजेन जे होटो खटाम घालेरो जो बेटा जन्म मत देस। काई तोई ज्या कुळी जन्मावा त्या कुळी उद्धार करावा। आपणे कुळीन उद्धार करेवाळो दया। कसो? आका आपणेन जाई करेन जाओ। मत याडी, 9 महिना 9 दन तुझू पेटेम रकाडी तू, तू तारो काई ते भलो करेस तरी कर देस। नितर तारो जर भलो न जर करतो, तोन जर दोषीम काढतो, या वसो बाल बेटा मत जन्म देस कर। भजन काई कच? हम आए तमारे तांडे ना रे। सासू बोडी विचारती री जो। ए याडी बेटी रो नातो झाली जो। कोना कोना मा किरती चालस। ए बाई, तमने हात जोडन मारू जाच। फक्त याडीन बाप जन्म देवाळ छ। याडीन बाप जन्म देवाळ छ, पण तमारा पालन पोषण करेवाळ सासू ससर छ। जिस टाइमेन तमने याडी बाप जना तमार हात पकडन वळा दिय, जना तमारो कर्तव्य छ सासू ससरेन समाळेरो। कशी रीत? जना तम सासू ससरेन जना समाळ्यो, जना सासू ससरेर सेवा करियो, जना केर बेटी छ रे, फलाना फलाना हमारे विष्णु महाराजेर बेटी छ। केर बोडी छ रे, फलाना हमारे ये आड़े मास्तरेर बोडी छ। दोई घर दिवो लगाड़े या तमारे हातेम छ या। दोई घर दिवो लगा, जना तम आचो वाग्यो, जना तम सासू ससरेर सेवा करियो, जना सदा कच केर भेन छ रे, ऊ हमार हानु फलाना फलाना रामराव महाराजेर भेन छ। केर छ, अरे केर तांडे मायर छ, अरे हनुमंतवाडी तांडे मायर बेटी छ रे। हानु तांडे तीन भुवनेम झेंडा लागच करना, जना तम आचो वाग्यो जना। तमारे हात जोडन मारू जाच, हाय जन्म, हाय जन्म पुन्हा मळेनी। एक मागो तो हाती लागेनी। हात जोडन केरो चुसेना रे। सेवाभाऊ। हाई नारंदेर गादी छ, आचो हो अतराज बोलते जावा, बेकार मत बोला। आज गुरुजी, एक आंगळी लंबान जर दुसऱ्यान जर केन जर गो, तीन आंगळी मनकेरी तुकत साणोची कच महाराज। जेती, हे भगवान, फक्त बुद्धी दे कसे, तम आशीर्वाद या जन्म दिनची, फक्त आचो बोलेर शिका, वाईट बोलेर मत शिका। ना तो पकडन बोलेर शिका, ई कुणच नागू गुरुजीच। हाई कुणच आडे सरच, ई कुणच मार भेन बाईच, ई कुणच मार काकीच, या तमारे कन वळणच। आज हमारे नागू गुरुजीन, या हमार याडी वळण लगाड दिनी। आज कोना कोनाम कीर्ति देखो, आज नागू गुरुजी हसतो बोल्याळो। गामेरो कोर सादा रोय लागा त ढळ ढळ वन बोलेर कळेनी का? तो याडी जन्म देन वर्ष वळण लगाडी। लावले वळण इंद्रिया सकळ। आज घरेम तम जर या, तू वळण जर तू जर आचो जर लगाडी, तार वळण जरूर बोडी पकडी आलच। जरूर बोडी पकडी आलच, पकडी आलच कोनी बापू? जो सासू जर आच वागी हो तो बोडी बी आचच वागच। एकांग घरेम सासू जिष्टामीन, बोडी जिष्टामीन आच वाग्य, जना वर पेट जे बेटी जन्मीच, जगन बी आचो वागन, तमारो नाम कमावच। केर बोडीच, फलाणार बोडीच, वर छोरी आपणे ये आडेसरेर घरेम दिमेले तमारो सदा नाम निकळावच। करता हात जोडून मारू जाचा, आची वातेर वळण दो, आची वातेर विचार दो, आची वातेरो विचार देतानी पार पाडीन देखो। हम आये तमारे तांडे ना। बाई, बाई, एक रे दो। ए हो दोपरेन बापेन देखो। हाई जन्म पुन्हा मळेनी रे। भाई भाई एकी रे दो। आज जसो राम प्रभु आणि जसे लक्ष्मण, जसो राम वनेन निको जना लक्ष्मण बी केला म बी आऊचू, ए भिया। वसे भाई भाई एकी रे दो। का छे बाबा हो? आज ई आपणो अरुण अन रवि, ए दोई बेटान हात जोडन मारो जाचा। भाई भाई तम एकी रेताय, फक्त लारे बापेर आठवण रे दो। बाप वागो कु, बाप चलेगो कु, बाप कीर्ति रूपे ती उरो कु, ई तमार गरज छ। जो तमार लार तम जो बापेर कीर्तिना जो वाग्यो, जना केर बेटा छ रे, फलाना फलाना हमरे नागू मास्तरेर बेटा छात्या। आज अतरा बेटा छ, वर पेट एकली बेटी छ, पण बापेरो आठवण कोनी आदिने रे भाई। बापेर आठवण कोनी आदिने। आज बापेपेक्षा भेनेर लाड अधिक पुरा रे। हाई त्रिभुवनेम झेंडा तमारला मरावे पण कीर्ति, जसो आपण नागू गुरुजी जसो जरी डगर हो जसो कीर्ति रूपेर लार वाहवा चालरीच, जे धुनी चालरीच, वस कनाई बी आपण चाल्याल छा। जर लेक जनात्मक तो लेक जन्मावा गुंडा, असे जन्मेन लाता इंदे नागू बाबा, हात जोडून मारो जाचा। आपण जन्म देतानी आचो वागेन शिका मेलेच करतानी। ए बापा खांदे प बेटायो याडी जो जोरी हालाई रे। बापा खांदे प बेटायो याडी जोरी हालाई रे। बापा खांदे प बेटायो याडी। बाप खांदे प वटायो याडी झोळी हाले रे। बेटा, आपल्यान दुनिया वतायच। कुण वताय गुरुजी? आज कतरा कष्टे माईती अंगाला देखे जर गुरुजी, मारे काळेम पक्षी मन तीन पाली जारी ती। तीन पाली मारे देखणी हेती, वसे वनवासे माईती याडी बाप, याडी बाप जन्म देताणी असे परिसरेम हुबरन आपण बोलेन लगाडे, आचो बोलन डगर जावा। कसेन दिने छ? याडी बाप जन्म फक्सी आचो बोलेन दिने छ, आचो वागेन दिने छ, आचो रेन दिने छ, आचो नातो तगाताती बोलेन दिने छ। करताय भजन काय केच? बाप कांधे पे बैठा याडिया। बाप कांधे पे बैठा याडिया। ए, 9 मिना 9 दन पेटेम वगाई। ए जा, उन्हाळी रो याडी दूध बनाई। ए उन्हाळी रो तोन दूध पराई रे। कांधे पे बैठा याडिया। हा, हो, ए बाबा हो, आज आपण केरचा, याडी बापेन कोई समाळी नी, कुण समाळरो कोनी। जेर जेर परिसरेती, जेर जकोण समाळरे छ, जरी आपण खोडीती जरी बाटी खारेणू, तो बापेन, याडी बापेन एक तोई कोळ बाटीती देरे छ बा। भूके कोनी माररे, तमने हात जोडून मारू जात छ। जेर जेर परिसर, जेर जेर हैसियते प्रमाण जेर जेर समाळरे छ। आपण जे दाड किया, आपण याडी बाप कोटाम फेकरे छा किया, चुकीर वात छ बाबा। छ कोनी गुरुजी? हातेती आपण इज्जत मध्ये आपण देखेन जर चाले, तो आज आपण समाज घणो आचो छ। आपण समाजापेक्षा दुसर ढेर बेकार छ, पण वही समाजेन बेकार केतानी। दुसरी समाजेन बेकार केतानी, वो बी समाज आचोच करन वागी चाय, जना आपणो भव्य आचो होच। आज ही नागा गुरुजी आपणो, नागा गुरुजी आज कमीत कमी 30 वर्ष हेगे, 30 पण वर रिटायर हेगो काई हो? हेगो तो वर रिटायरमेंट हेगो जेलूस, सबेन दिपका जांगी नाही तुझा भाव, चोर आणि शाहू सारखा, वन सब सारखेच वाटे। नागू गुरुजीना वर शाळाम विद्यार्थी कतरा काय हेणो, वो विद्यार्थीन के काई, तू गोरमाटीरो छी, तू कोरी कोरेरो छी, तू चंबाऱ्यारो छी, के काई? पण कोनी, जे विचारवान मनक्या छ, जे बुद्धिवान मनक्या छ, वो मनक्या कनाई केनी, तू भला करन। हे देवा, फक्त तू, ए या बुद्धी आच द, फक्त ये जबानी माईती बेकार करन मत केत करताय। ए याडी, बापा खांदे प बैठा याडिया। बापा खांदे प बैठा याडिया। ए, निनाळेरी पात रे आंग लगाई। बोल, बोल, बोल। ए मुंडे मायरो कोळ येडो जीभेती चटाई। ए उपकार येच याडी बापे रे। बापा खांदे प बैठा याडिया। हा, हो, देखो बा, निंदाळेर पात रे आंग लगाई। एकांदी याडी कामेन जाणो, अन जातू जातू, वन खरपतू खरपतू एक बारकीस काकडी लाभ जाणो। काकडी लाभ जाणो ना, कोसा बार बांधन लावच, कोसा बार बांधन लावच, बारकासो मारो बाल छ करताई। चाबेतानी दात हुगेनी करताई। मुंडे मायरो कोळ तोन जीभेती चटाई। कच कच चाबना कचन जीभेती चटास बाबा हो। उपकार छ आपण पर याडी बापे। सबेन हात जोडून मारू जाच। हे बाई, तमने सुद्धा हात जोडून मारू जाच। तम याडी बापेन जन्म दिने पै सासू ससरेन हालबत समाळो। जन्म देरो याडी बापेर काम छ, पै तमार सेवा करे सासू ससरेर काम छ। जना तमार याडी बापेर जना तमार भोजाई सेवा करिये, दोई घर दिवो लगाडच। जू तम आंगेर सेवा जर कीधी, हमार पेट, आई बाई आंगेर घर सेवा जर करी, बरोबर ये याडीर सेवा येनु बुडी जरूर करच। कतो का? आंगेरो भविष्य होटो सदा फरनावच। हे कोनी, आपण याडीर पेट बेटी एकली जन्मीच, आज सासू ससरीन हात जर समाळीच, तो आपण लोक काई किय? आज आपण न समाळे, तो आपण लोक काई किय? लोक काई किय करतानी, हनु केतानी, खुद समाळते आवच करतानी। हिरा। अरे वीरा। ए गणा मेरी वाटा रे, रोऊ धारो धार। गणा मेरी वाटा रे, रोऊ धारो धार वीरा। गणा मेरी वाटा रे, रोऊ धारो धार। ओ, वीरा गणा मेरी वाटा रे, रोऊ धारो धार वीरा। वीरा गणा मेरी वाटा रे, रोऊ धारो धार। आ, वीरा बापू अरे दावा रे बारू बार वीरा। ए बापू अरे दावा रे बारो बार। मेरी वाटा रे, रोऊ धारो धार वीरा। वीरा गणा मेरी वाटा रे, रोऊ धारो धार। हा, हो, ए परब्या, भेन भाई रे निरकच, ए भिया। हाव। ए वीरा, हाव। वीरा घण मेरी वाट रे, रोऊ धारो धार। हाव, महाराज। ए वीरा, बापू हरदाव रे, रोवा धारो धार। हे बापू, ये का आपणे माईती बापू डगरगो, पुन्हा होटो, द काई नी, करता भेन भाई रे ताई, भाई कळवळाती कच। केरी, केरी महाराज। हे वीरा, हाई जन्म पुन्हा मळेनी। ई एक दन आवायच, ई बापू डगरगो होटो कोनी आलो, पण भाई बापेर लार, तूच बाप छी। मोटो बाप, मोटो भाई, ई बापेर लार, ई बापेर आदर्श छ। जना भाई समाळिये, जना बाई आज साधा 100 रुपयार साडी रे दो। 100 रुपयार साडी बाई पेरन जाय, वर सासरवाळ, वर ससुराळ ते लाख रुपयार साडी दकाळ कोनी। पण भाई 100 रुपयार साडी जर देखा बाई, मार भाई साडी किदोस। देखा बाई, म आज राखी बांधन किती, मार भाई रांग मार भोजाई, इदा झंपरे पीस, ई साडी, ई बंगडी पेरेच, ई तमारो नाम निकाळोच। करतान तमार कन हात जोडन मारू जाचा, ई बाई, भेन बाईना कळवळा, ई दुखेरो डोंगर जे छ, ई नैनास करवास तमार कन छ। बापेर दुःखन आठवण आगरी तमार कन छ कन हात जोडन मारू जाच। करताई आपण लोकुन या टाइम पडलेर पूर्वी आपण थोडा यम टाइम द्या। वीरा बाप रे दावा रे। रोऊ धारो धार वीरा। वीरा बापू रे दावा रे, रोऊ धारो धार। ए, वीरा ले नया रे सन तेवार वीरा। ए ले नया रे सन तेवार। बापू रे दावा रे, रोऊ धारो धार वीरा। वीरा बापू रे दावा रे, रोऊ धारो धार। हा, हो, वीरा लेन आजो रे सन तेवार। देखो बाबा हो, फटसी ये वर्षमा घणे घणे जर आते हो तो चार ते छो, सात, आठ सन आय। वो जिस टाइमेन सनेर दाड़ तम जे दाड़ आठवण करना के भेनेन, जना भेन रेताई तमार ऊपर कतरा प्रेम करिये, भोजाई पर प्रेम करिये, तमारे नाती पोते पर ये पेट बेटा पर सदा प्रेम करिये करता तमने हात जोडन मारू जाच। फटसी भेनेन, आणि एक याडी जे रेगी छ, याडी 9 महिना 9 दन पेटे मुगाई छ, आपण नऊ नाडीरो दूध बनाई छ, लोईरो दूध पाळतानी आपण परामेली छ, वो याडी पर लक्ष रे दो। हा याडी आज वगाड हेगी छ, पर व्या तिन्ही जगाचा स्वामी आणि आई बापा विना भिकारी। आज बापे विना आपण भिकारी छा, तो आज आपण याडी जेलूस छ, जेलूस आपण परमेश्वर भगवान छ, वो याडीन समाळो करताई आपण आज कार्यक्रम। जय जय राम कृष्ण हरी रे रामा। जय जय राम कृष्ण हरी रे राम। कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। ए, जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण। हरी रे राम। हरी रे राम। जय जय राम, हरी रे राम। ए, नमले तू वेदा वचरी दोमा। नमले तू वेदा वचरी धाम। हरी रे राम। जय जय राम, हरी रे राम। ए, ओ वालियारो वेगो दगे मनमा। बोल, बोल, बोल। ओ वालियारो वेगो दगे मनमा। हरी रे राम। महाराज, महाराज, टाइम हेगो। जय जय राम, हरी रे राम। हा, हो। ईण भर करावे काम धंदा, घडी भर भजावे हरी गुंदा। ए या, ए भगवान, पक्षी घंटा को, पक्षी भगवानेर चिंतन करताणी, देवेर नाम लेते रहा। हे भगवान, दुसरी बुद्धि काई मत द, पक्षी सबेन आचो देखेन बुद्धि द। तारे हातेम छ, सबेन आचो बोलेन बुद्धि तू द्याळो छी। मी बोलू ताई तू बोले, तू जू बोलेन लगाडी जू बोले आलचा, जू कार्यक्रम आचे चालरे छ। आबा हमार लालार, हमार रामरावजी महाराज ल्याळो।